लोकसभा चुनाव में कुछ ही दिन बचे हैं ऐसे में सभी पार्टियों के समर्थक अपने अपने घर पे अपनी अपनी पसंदीदा पार्टी के नाम के झंडे फहराते हैं लेकिन यहाँ का नज़ारा कुछ अलग है आप देख सकते हैं पीछे इन घरों पे काले झंडे फहराए गए हैं और दूसरी तरफ भी आप देख सकते हैं कि कैसे लोगों ने अपने घर के जो दरवाजे पर काले रंग के झंडे फहरा रखे हैं यह नज़ारा सिर्फ इसी गांव का नहीं है और कई गांव में पता चला है कि ऐसे ही काले जो झंडे लगाए गए हैं लोगों ने अपने घर पे लगा रखे हैं यह बठिंडा लोकसभा सीट के अधीन पड़ रहा है गांव हरीके बुर्ज हरीके में आखिर क्यों लगाए गए हैं यह काले झंडे इसके लिए बात करें कुछ लोग यहाँ खड़े हैं इनसे जानने की कोशिश करते हैं आखिर आपके घरों पे इस तरह से काले झंडे क्यों लगाए गए हैं ये साहब जी हमारे पलर भाईचारे के ਅ ਬ੍ਰੋਦ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਔਰ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਕਮੇਟੀ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਸਾਡੇ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਦੀ ਵੱਡ ਬਡੇਰਿਆਂ ਦੀ ਸਮਾਧਾਂ ਆਰਾਮਪਰਾ ਫੁੱਲ ਵਿੱਚ ਹਨ ਜੀ ਸਾਡੇ 12 ਏਕੜਾਂ ਜੀ ਝਿੜੀ ਉੱਥੇ ਸਮਾਧਾਂ ਵੀ ਨੇ ਜੀ ਉਹ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਕਮੇਟੀ ਦੇ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਕਮੇਟੀ ਦੀ ਸ਼ਹਿਤੇ ਆਪਣਾ ਅਕਾਲੀ ਦਲ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਦੀ ਸਿਹਤ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਕਮੇਟੀ ਉਤੇ ਕਬਜ਼ਾ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹੈ ਜੀ। ਤਾਂ ਐਸੇ ਵਿੱਚ ਕੀ ਆਪ ਸਭੀ ਪਾਰਟੀਆਂ ਦਾ ਬੇਇਸ਼ਕਰ ਕਰ ਰਹੇ ਜਾਂ ਕਿਸੇ ਇੱਕ ਪਾਰਟੀ ਦਾ ਆਪ ਨੇ ਵਿਰੋਧ ਕੀਤਾ ਹੈ ਆਪਣੇ ਪਾਈਤਰੇ की तरफ से। ਇਹ ਹੁਣ ਜੋ ਮੌਜੂਦਾ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਆ ਜੀ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਉਸ ਦਾ ਵਿਰੋਧ ਕਰ ਰਹੇ ਆ ਜੀ। ਤੋਂ ਕਿੰਨੇ ਵੋਟ ਹੈ ਆਪਕੇ ਬਟਿੰਡਾ ਜੋ ਲੋਕ ਸਭਾ ਹਲਕਾ ਹੈ ਆਪਕੇ ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਆਪਕੇ ਕਿੰਨੇ ਗਾਵੇਂ ਐ ਐਸੇ ਸਮਾਰੇ ਗਾਉਂ ਜੀ 86 ਗਾਉਂ ਆ ਜੀ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਗਾਏ ਤੇ ਲੋਕ ਸਭਾ ਬਠਿੰਡਾ ਪਰ ਜੀ ਇਸ ਕੀ ਵੋਟ ਆ 170000 ਵੋਟ ਆ ਜੀ ਜੋ ਕਿ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਕਾਲੀਦਲ ਦੇ ਖਿਲਾਫ ਜਾਏਗੀ यहाँ पर जाने से पता चला है कि यह सभी लोग बुल्लर भाईचारे से संबंध रखते हैं और इन्होंने सीधा सीधा श्रोमणी अकाली दल पार्टी का विरोध कर रखा है इनका कहना है कि इनकी कोई पुश्तैनी जमीन है जिस पर श्रोमणी गुरुद्वारा प्रबंधक कमेटी के लोग कब्जा करना चाहते हैं और इसमें पंजाब सरकार और श्रोमणी अकाली दल उनका साथ दे रही है और इसी के चलते बुल्लर भाईचारे के लोग सभी इकट्ठे हो चुके हैं सिर्फ बठिंडा सीट पर बताया जा रहा है कि एक के करीब वोट है तो ऐसे में श्रोमणी अकाली दल की मुश्किलें बढ़ सकती हैं कैमरामैन ललित पांडे के साथ नपेंद्र सिंह बराड़ एबीपी न्यूज बठिंडा